चुपचाप गैल हो ले इबे। किसने कह दी या बात अक मैं थारे गैल जाऊंगी? और थम बुलाए किसने उरे? क्यों आए उरे? इन्ने फोन करया था। नू बुलाए हैं। अक अपनी बेटी ले जाओ आके ना। देख लिया तेरी बेटी का, इब तो मान गई। महाराज तो उस दिन नू कहती थाने में गेरूंगी, जेल में गेरूंगी। बस बेटी, मेरा कहना एक और पुगा दिए। हाँ माँ। देख बेटी, आड़े तो जमा सुथरे ढाल रहिए, आगी, चल तने यो कदम ठा लिया था, हमने अपना ली, हैं? अर देख बेटी, आगे कोई इसी बात ना हो जाए अक लोग आंगली ठावें। अपने बेटे ने अपने हिसाब तै ब्याह, और मैं तो नू कहूँ खूब धूमधाम तै, खूब इज्जत तै ब्याहिए। बेटी, इज्जत अर धूमधाम तै तो ब्याह लूंगी, लेकिन आणिये जाणिये सारे नू पूछे सै अक भाई आपकी बेटी कड़े सै। देख ले माँ, इस छोरी ने किस मुकाम पे ल्याके खड़े कर दिए। बस पूछे ना बेटा, नाक कटवा दी, जम्मा बेइज्जती करवा दी। मकान तो यार इसी था। हाँ, यो है मकान। यो ही है, राजवीर लिख रखा है आज। ठीक सै, चल। 10 बजे चा पी ली, उठ्या पाछे की हो रहा सै इसा? वो कह रहा है, मेरा नू सर में दर्द हो रहा है, थोड़ी चाय बना ले, गोली ले लूंगा मैं। बिस्कुट बिस्कुट खा लिए तो। हाँ, खाली पेट कोनी पीऊँ, नू तो मैंने एक रोटी खा ली थी बासी। फिर तो ले लिए, गोली ले दूंगी। और के? रीति। हाँ बाबू। कॉलेज में कोनी गई आज तू? ना बाबू। क्यों? मेरा जी कोनी करा था आज। ये छोरी का के करा बता? तेरा जी करेगा ना, जिब जागी है, कक्खा घड़ा पढ़ क्यों ना ले, या उम्र सै पढ़ाई की, पाछा रे। माँ, कोनी करया मन्ने, कल चल जाऊंगी। हाँ। बेटा, या पढ़ाई ए काम आओगी, सुनगी, कोई किसे का कोनी। हाँ, पढ़ाई ने कोई कोनी मंडवा सके। आगे जागी ना किसे के, तो नू कहते, "हाँ भाई, पढ़ी लिखी आई सै, नौकरी लाग जाए तो मौज हो जाएगी।" कुलदीप है। देखिए बेटा, कौन आया है। जाओ बाबू। गेट खोल के आएगा। खोलोगे जब बेरा लगेगा। खोला भाई, खोला। हाँ। ये कौन? कुलदीप। कित सै थारा लाल? कौन हो भाई तम, के बात है? सै कड़े, न्यू बता दो ना। कौन है? थारा रिंगट है। म्हारा टिंगर तो हमने तो मरना का तो मर रहा सै, अड़े ना वो आंदा ना जांदा, घणे साल हो गए, उससे म्हारा कोई रिश्ता कोनी। घणे साल पहले की बात ना है, 3 दिन पहले की बात सै या, म्हारी छोरी ने लेके जा रहा है वो। अरे के बोलण लाग रहा सै? थारी छोरी कोई माखी माछर थी जो गोज में घाल के ले गया वो, और फिर उससे म्हारा कोई लेना देना है कोनी। हाँ भाई, हमने तो धक्के मार रखे उसके, कई दिन हो लिए, और कल फोन भी आया था उसका, हमने कह दी म्हारे घर ने बड़ गया ना तो पंजा ने काट लूंगा। ये सब कहने की बात हो है, ठीक है? वो जब लेके आओगा ना प्रिया ने, घसड़ देनी भीतर ने बाड़ लोगे तुम। अरे ओ, म्हारा घर ना रहा है ना, जा तो छोड़ा, ना तो ना काट के आड़े दाब देंदे। फालतू मत बोल, निकल से। बुडंगड़, 60 साल टाट में पीरी, शर्म नहीं आंदी तेरा? जिसकी बेटी जा है ना, उसका दिल तै पूछ के देख। और जब थाने में रिपोर्ट दे दी ना, घिसड़दे हांडोगे, के कहण लाग रहे तम? तेरी बेटी की गलती कोनी है, दोनों चाच का चाच भिड़ाई होगी, बड़े बड़े वादे करे होंगे ना, जब लेकर के गए सै, बेटी काबू की कोनी, आज यार थोबड़े ठा के। और वो भी हमने वो बेवारिस कर रखा है, सुनगी मेरी बात? आड़े आण की किमे जरूरत कोनी, अपने जाओ घर ने। बेटी ने एकली चोंच कोनी भिड़ाई, भिड़ानिया तो तेरा भी लाल होगा। जब कह दी हमने बेदखल कर रखा हो घर ते म्हारे ते। ठीक सै ते, एक बात कान खोल के सुन लियो, जब किते भी मिल गए ना, जिंदे ना छोड़ा। अरे तेरे में दम सै ना, तू वो कर लिए जा। ठीक सै, क्यों माथा मारे, पुलिस में रिपोर्ट देंगे। हाँ, जा, दे दो पुलिस में रिपोर्ट। आ गया थोबड़न ठा की, टींगरी काबू की कोनी, कह्या करे ना, माँ होगी उसे लखन बेटियां में होंगे। अच्छा, चाल की मुंडा थोबड़े। चल जाएंगे आप पे। जा चल, चा बना ले, दिमाग खराब कर दिया। जाऊँ माँ। आप तो ढाई सौ पक्की लिपस्टिक लगा रही सै, तो बेटी किसी चंबो चाली होगी। अरे पड़न दे ना, क्यों बात में दिमाग खराब कर रही है तू बेमतलब में, बेरा ना कित कित ताव चाल की। कौन आ रहा अपने घर में? चुन्नी सिर पर धर लिया, अरे वोट मांगण कोनी आ रही। माए। अरे नीच, तन्ने शर्म आवे है, हैं? अरे, तन्ने शर्म नहीं आई कती भी? अरे बाप की इज्जत कान तो देख ले, इनके घर आले आए थे, अरे सो सुनाई गए हैं। मन्ने बताई तो थी बाबू। फिर ब्याह कर लेगा जाके कोर्ट में, हैं? कम से कम शर्म तो कर लेता। अरे सुने के, यो आगे तेरा लाल, कर ले बात। अरे, ये कमी रह गई थी गई। ये संस्कार दिए थे के मन्ने? हैं? यो दिन देखना बाकी था। अरे मैं के तन्ने गाडू ना रे, हम ब्याह ना करां तेरा, हैं? अगर अंडा अंडर तू। तो माँ मन्ने कही तो थी। के कही थी? उससे ब्याह करवा दो, तुम नाट गए। अरे, तेरे किमे गां गेली पूरा था के ना, वा तेरी माँ तो करमान रोवै थी, उनकी तो सोच लेंदी। और छोरे मर गए थे के? बेरा नै, म्हारा ए छोरा फंसाणा था के बेरा नै? के करां इब, बोल। इन्नै तो रोज पुआड़े करणे सैं। करणा के सै, मर जा भीतर नै, जा। आ गया भाभा। हाँ, ये भाभी आली इसी तावली देख के तावली लेगी भीतर। थाने की धमकी दे के गई सै उसकी माँ। के कह गई उसनै? अर किमे न किमे नया काम और करके बैठ गया टिंगर, शर्म ना आई सै ना। फिर के थाना वाले फांसी तोड़ेंगे हमने, आ जाएंगे, अपनी छोरी ले जाएंगे। बुद्धि खराब तो अपणे टिंगर की हो रही थी, बिजली पड़े थी बिना बरता करी, हैं? कै रिश्ते आ लिए उसके, नाटी गया इतना। निरभाग पैदा हो रहा है घर में, के करा जा? सुण गी मेरी बात? सुण राखी सै, ये बात या सै, किसे के लिए अपन टक्कर मारण की कोई जरूरत ना सै। जा भी जान इसके घर के, इसने गेली कर दिया, इसा टिंगरी। अरे फोन करूंगा जब आओगे, उनने के बेरा पाटा सै नहीं आओगे, आड़े तो आगे जा लिए हुए। ठीक। हमने कह दी कोनी बड़न द्यां। हाँ तो कर दे फोन। ठीक सै, मैं फोन करूँ उसकी माँ धोरे, आ जाएगी, अपना ले जाएगी। क्या ना डंगा राखणा सा हमने, गई बीती, कड़े तै चाली आई। सुक्कण लग गए पौधे भी, इतना आराम बरसा सै, फिर भी बेरा ना ये बात सै पाणी। गेट खोलियो जी। हम ये ना खड़ी है। ये तो न्यू कहैं थे, हम बड़ने कोन द्यां। उस दिन तो लंबे लंबे भाषण देवे थी, अक हम बड़ने कोन देवां, हमने बेदखल कर दिया, हमने फलाण कर दिया, री पर। इब घर ना आ जा तो धक्के मार दूं के, हैं? जाम राख्या सै, 9 महीने पेट में राख्या था। मेरी तो ऊपर तै पड़ी थी मेरे ख्याल, मन्ने जामी कोनी। या म्हारी गलती सै के, हैं? अपनी टींगरी तो बस की कोनी, आ जा सै ले अर मुंह उठा के नाड़ै। अरे बात सुण, अपनी नै ले जाइए, हमने जरूरत कोनी इसी बन्नो की। के कहा है? ले जा तेरी बेटी नै। इब तो समाधान तै लेके जाऊंगी, न्यू कोन लेके जाऊं। तन्ने किमे घोड़े दुड़ाणे सैं ना, वो दुड़ा लिए। हम डरदे कोन्या तेरे तै, आगी समझ में? डरण की कौन सी बात सै इसमें? छोड़ ना माँ, न्यू बता दे म्हारी बाण सै कड़े। कुआं में पड़गी तेरी बाण है, और ऊपर तै पड़ जाओ तुम माँ बेटा। कुआं में हम क्यों पड़ जावां? कुआं में तो तमने गेरांगे, देखती जाई। चल, मिल ले, ले लड़ी तै। चल भाई। प्रिया। ओ हो हो। अरे कुलदीप है, सुणो के? क्या हो गया? ले, कर ले राम राम। राम राम जी। हो रही है थारी राम राम। के बात, फोन करके बुलाए होगे ना? म्हारे घर ना आंदी, थारे धोरे फोन कर दिया। अरे कुलदीप है, अरे लिया ओ बवासा, लिया सो सौगात नै। आराम तै बोल ले। क्यों पड़ोसियां नै सुणावै सै? पड़ोसियां नै बेरा ना पाट्या, सारे रिश्तेदार हम ढूंढा पाट रह्या सै। ओ ठौड़ ठिकाणे की बहू हो ना, तो बाजा गाजा तै ब्याह के ल्याऊं। अरे कित मर के आई बे? भाई। ये बिजली। बिजली तो गेरे राखी सै तन्नै। शर्म आ तन्नै, बेशरम। माँ। ठीक है। बताओ क्या केस है? सारे गांव में नाक कटवा दी। यो अच्छा सा केस है। मेरी क्या गलती है? कही थी थारे तै पहला, अक मैं इससे तो ब्याह करूंगी, क्यों ना करवाया थमने? तू मेरी माँ सै अक मैं तेरी माँ? यो फैसला तो मन्नै लेणा था तेरे ब्याह का। इब कोई फायदा कोन तो माँ, इब फैसला हो गया। बेशरम। माँ, माँ, तेरा। बहुत देर होगी बस। हाँ तो बस इब भतेरा हो गया, चुपचाप गैल हो ले इब। किसने कह दिया बात अक मैं थारे गैल जाऊंगी? और थम बुलाए किसने उरे? क्यों आए उरे? इन्नै फोन करया था। नू बुलाए हैं। अक अपनी बेटी ले जाओ आके ना। देख लिया तेरी बेटी का, इब तो मान गई। म्हारा तो उस दिन नू कही थाने में गेरूंगी, जेल में गेरूंगी। कोई बात ना, इनका गुस्सा जायज है। थम अपणे घर नै जाओ, पर उरै आण की कोई जरूरत कोनी रागत है। आज तो थम मेरे खातर मर गए और मैं थारे नाम की मर गई। तेरी बेटी की सारी बात सुण ली तन्नै, तो इब नू काम करो, सुथरे ढाळ थारे घरां चले जाओ। जै रिश्तेदारी निभाणी सै तो चाह पाणी पियो, अर या आगी ना तो म्हारे घर की लक्ष्मी सै, इब या इस घर की बहू सै। मन्नै इनसे कोई रिश्ते ना राखणे, ये अपणे घर नै राजी और मैं अपणे घर नै। जाओ थम। सारी जिंदगी आड़े तो पार ना पड़े, पीहर की भी जरूरत हो है। ना, मन्नै कोन्या लेकिन जरूरत। ठीक सै बेटा। जब जरूरत थी, जब तो साथ ना दिया थमने। चल तू, क्यों सुणा इसके भाषण? डटो, डटो। ना जी, कोन सुणा। एक मिनट डटो। मर ली म्हारी ओड़ की तो उस्से दिन। देख, मेरी बात सुण, मैं भी मानू हाँ कि ये नू ब्याह करणे अच्छी बात ना सै, पर ईब मेरे या समझ में आगी अक इसनै है ना, थारे तै रिश्ता तोड़न की करी है ना, तो देखो, या आड़ै सुथरे ढाळ रहवेगी, थम भी क्यों रिश्ता तोड़ो सो? आणा जाणा कर ल्यो, अपणी बेटी नै संभालदे रहोगे, अर हम भी बार तिवार इसनै भेजदे रहवांगे। अर कोई बुरा ना करया, मालिक की मर्जी थी। कोई बात ना, तमने अपणे घर की बहू बणा ली ना वा, जब उसने म्हारी इज्जत ना राखी, तो थारी इज्जत कड़े तै राखे थी। अरे एक बात तू सुण ले कान खोल के नै, जिंदगी में पां ना धर दिए गाम में इसने लेकर ने। काम होगा तो जाया जाएगा। उड़े मूछ देंगे इसने, काट के दाब देंगे। पैर में टेक दिए। जान। आड़े अटड़ा पर का मुंह वाला। चलो भीतर ने। बेटा, मैं न्यू कहूँ थी, अक इस बहू ने सै ना, साड़ी सूड़ी दुआ ल्या, दो चार सूट साट सिमा दे। ये पहर रही सै ना ये पतलून सी, ये थोड़ी सी अच्छी ना लागदी। फेर सारी रस्म करूंगी, दई देवते दुखवाऊंगी, बाहर लेके जाऊंगी तो इन लत्ते में अच्छी ना लागेगी। तो मैं दुआ के ल्याऊंगा माँ, किसी बात करे? कम से कम साड़ी सूड़ी है तो तू दुआ ल्या बाजार में, तू जा, मैं अच्छा लगूंगा के? ए बेटा, तू भी पढ़्या लिख्या सै अर वा भी पढ़ी लिखी सै, उसकी पसंद किसी ए पाओगी, मेरी किसी ए पाओगी। पसंद ना, आपां ने इलेक्शन कोनी लड़ाना उसतै, तो अपना दुआ ल्या तेरी पसंद की साड़ी। तो फिर मैं दुआ के ल्याऊंगी, नू ना कहिए या इसा रंग की क्यों दुआ ल्याई, तू भी तो इसा ए सै ना, तेरी मैं ल्याऊं ना बुरसट बारसट एक भी ना पहरदा तू। तो ये तू ल्यावे इसी माँ, तो सर्कस में भेजेगी, पहरू के? ठीक है भाई, तू तो छोटा था ना, जिब्बे ठीक था, रैपटे मार मार के जी करदा उसे पहरा दिंदी। हाँ, जब तो ये ठीक था, जब ये कहूँ, जब कोई कसर छोड़ी थी? हैं? ये तो तू घणा स्याणा हो गया। बता, कसर छोड़ी हो तो? मैं तो रुपये लगाऊं, मन्ने पसंद आ जाए, या बुरसट मेरे छोरे की ले लूं, या पसंद नहीं आ जाए माँ। तू नू सोचा रे, इसकी रैली किस तरह लिकड़े छोरे की। ताई ना कोई देखे गाम में तो इसने नू कहे, हाँ, के भुंडा, के भुंडा। किसे ने बढ़िया ना लागे हो। किसे ने बेटे भुंडे ना लागे अपने अपने, चाहे किसा ए काला, कलूटा, तोतड़ा, आंधा, किसा ए भी हो। अच्छा, मैं काला हूँ के फिर, के कहना चाहूँ मैं? तेरा बाबू पै गया भाई, मेरे पै जा तो सुथरा हो जा। तैं भी किते हेमा मालिनी कोनी माँ। अरे भाई, मैं तो दाऊं सुथरी थी कदे जमाना में बेटा, फिर ठीक सै बहू सुथरी है। देखी थी मैंने फोटो ब्याह आली। बहू सुथरी। बाबू ठीक दिखे है, बहू तो ठीक सै। तू तेरे बाबू कानी बोलेगा कि मेरे कानी? मैं जब तेरी बात देखा तो बाबू कानी बोलना पड़ेगा। ठीक सै, तो फिर मैं आज दुआ ल्याऊं सूं साड़ी। दुआ ल्या और क्या ही बात सै। और न्यू सै। ना तो वह हांडे यो पाटी पैंट पहर के। अरे बेटा, न्यू तो मेरे धोरै धरी सै, फिर वह पुराने जमाने की म्हारले टेम की सै। उसने बड़ा बेरा है, जींस जांस पहर आती घरां भी, उसने ना बेरा। पढ़ी लिखी सै, बेरा सब। साड़ी सुनिया कोनी बेरा, उन्हीं दुकान कर रखी थी, कह दी नहीं सै। जब लपेट ले भाज के ना। हाँ, वा म्याऊं समूह वाली तन्ने सुधी लागे, मन्ने ना लागदी, काम चटपट चटपट करण लाग रही सै वा। सुधी तो कोनी, तो मन्ने बेरा है। सुधी और तो तेरे गेले कोनी आवे है। मेरे तो ज्यादा ही जाना तू ना। फिर नू है बना दे दे साड़ी सुड़ी। असलियत मन्ने बताओ, मन्ने सारी बात तू। ठीक सै, मन्ने देख ली थी, वा तड़के उठ के आई ना, मन्ने तो एक काम भी ना बताना पड़या। मन्ने अभी सवेरे चाह दे आई, तेरे बाबू ने दे आई, रसोई भी साफ कर दी, आप नहा धो ली, बटेवनी बन गई। मैं कहा, भाई, या तो कसूती चातर बहू सै। अरे चाय किसी दी सही होती, झूठ ना बोलिए। चाह तो इसी है थी, फिर भाई बात सै, पीनी तो पड़े, इसे हाँ, सिखाऊंगी। गरम पानी में चाह में कोई फर्क ना पाओ उसका। मैं सिखा दूंगी रे। के सिखा देता और भूल जाएगी। सवेरे परांठे बनाए थे उसने, तने खाए कदा? उसके परांठे, वो साला पहले काटने पड़ेंगे आरी तै, फिर खा जाएंगे। प्रिया। हाँ माँ। लत्ते तो सुथरे धो दिए थे ना? थारे कपड़े हाथ तै धोए हैं, बाकी के सारे मशीन में गेर रखे हैं। थम नू बोले मेरे मशीन में ना धोइए, तो मैंने हाथ तै धो दिए। काम में तो तू खूब चातर सै, जी राजी हो गया मेरा तो। बस बेटी, मेरा कहना एक और पुगा दिए। हाँ माँ। देख बेटी, आड़े तो जमा सुथरे ढाल रहिए, आगी, चल तने यो कदम ठा लिया था, हमने अपना ली, हैं? अर देख बेटी, आगे कोई इसी बात ना हो जाए, अक लोग आंगली ठावें। माँ, आप चिंता ना करो, इसी कोई बात कोनी होण दूँ माँ। अर थम नू सोचो थे उस दिन, अक अपने घर का किस तरह शामी बोले है, काल ने म्हारी के सेवा करेगी। तो माँ, मैं अपनी माँ के 1 साल तक गैल पड़ रही थी थारे बेटा खातर, पर उनने मेरी बात ए कोनी सुनी। मन्ने हार के यो कदम ठाया है। मैं भी राजी ना थी नू घर तै भाज के, अपने बाबू की नाक कटवा के, पर मेरे घर क्यां ने मेरी मानी ए कोन्या, सुनी ए कोन्या। तो फिर आप बताओ, मेरा गुस्सा कोनी आओगा? बेटी, उस जगह पर हम भी ठीक थे। क्यों, तू तेरी माँ के लिए इसे इसे सवाल जवाब करे थी ना, तो म्हारा भी कालजा नू डरे था, कदे ये खेल खिला दे आड़े और म्हारी खराब माटी हो जाए बुढ़ापा में। पर माँ, मेरी माँ की और मेरे भाई की गलती थी, उनने एक बार घर बार देखना चाहिए था अपने घर में। अक थारे बेटे में कोई कमी थोड़ी थी, जब वे मेरी मान लेते, मेरी खुशी का देख लेते, तो मन्ने क्यों इतना बड़ा कदम ठाणा पड़ता? बस जै मारे मन्ने नफरत है माँ उनते, कोनी मैं उनकी शक्ल देखना चाहती। बेटी, तू आड़े मौज तै रह, भूंडा मुंह करण की जरूरत है ना। तन्ने किमे चाहिए, वो मन्ने बता, मेरी बेटी ने फटाक देसी दुआ के ल्याऊंगी। अर रही बात, देख बेटी, एक बता, हर एक माँ बाप ने भूंडा लाग्या करे सै यो काम। कोई भी ना चाहा करे कि मेरी बेटी इसा कदम ठावे, अर हमने दो बात सुणन ना मिले। हाँ, धीरे धीरे हम सारे मना ल्यांगे उनने, अर आणा जाणा भी करांगी। ठीक सै माँ। तन्ने दोनों परिवार दिवा के मानूंगी मैं। तू चिंता ना करे मेरी लाडो, बस अपना काम करी जा अर मौज तै बढ़िया खा अर बढ़िया पैर। ठीक है माँ। जा, थोड़ा सा दूध पी लिए, हैं? हाँ। हे भगवान, चोखा, वो तो संस्कारां की भरी पड़ी सै, कितने गुण सै, बड़े छोटे की सेवा करनी, खाण पीण का मेरा ध्यान राखणा, लत्ता जूती धोणा, और मन्ने के चाहिए सै? अर जब ब्याह की भी ल्याऊं अर आंधी लाठे बाजर, उस तै तो घणी ए ठीक सूं। ए परमात्मा, तेरा भला हो, बढ़िया बहू दे दी। अरे जूते मंगाए थे, के करण लागी? बना के ल्याओगी के? मन्ने पाए कोन जूते, कित तै ल्याऊं? ढूंढ आई मैं तो सारे। जूते दिया बात तो मेरा, पावत क्या दे तेरा? वो तेरा श्रृंगार पूरा हो जब ना। के श्रृंगार कर लिया, के लहंगा चुन्नी पहरे घूमूं मैं? बांगी होई रहा है, तो जूते कोन पाए? और वो एक जोड़ी थे, वे माँ के जूतियां के साथ धो दिए मैंने, सूखे कोन्या, बारिश आ गई फिर, धूप लिकड़ी कोन्या। तेरा सिर पहर के जाऊं? चप्पल पहर जाओ। बाबू, बहुत बढ़िया। मतलब घर तै चप्पल पहर जाओ, राह में ले लियो जूते, 500 रुपया के जूते आवे हैं। 500 रुपया जूते मैं ना पहरे थे। फिर आज, आज पहर लियो, आ फिर उड़े दिया है दान में किसे ने। रहने दे। घरे आओगे इतना सूख जाएंगे। मैं न्यू कहूँ था, घरां भी जाए एक बार तेरा, 6 महीने हो गए, ये तो भाई भी ठंडे पड़ गए होंगे बेचारे। फिर ठंडे पड़ गए होंगे तो उनने बेटे की जरूरत कोन्या, आप कर लेंगे फोन, और जब ना करया है तो इसका मतलब गलती तन्ने कर राखी है, ठीक सै, उनने ना कर राखी, तो माफी मांग लेंगे जाके, छोटी कोनी होवे, रिश्ते नाते जरूरी हो सारे। मेरे तै पहला गलती उनने कर राखी है, जो उनने मेरी खुशियां के बारे में ना सोचा। अगर वे एक बार मेरी बात मान लेते तो मन्ने इतना बड़ा गलत कदम ठाण की जरूरत ना थी। तो ये भी ना बर्तन गाए जाएगी के, जो होणा था तो लिया। हाँ, तो फिर कोई बात ना, मैं अपने घर में राजी हूँ और मन्ने जरूरत भी कोनी उनकी, और ना कदे आगे पड़े। अरे माँ बाप का गुस्सा ऐसा होया करे, इब जाओगी ना मान जाएंगे, ठीक सै। पर मन्ने भी मनाणे ही कोन्या। चलो ना मनाणे, तेरी मर्जी है, जूते ल्या दे, भाजी से स्याऊं से ल्या दे। रोटी राटी सै किमे, एक बातें बात सा। ल्याऊं। ल्या दे। परवीन, बेटा दो तीन जने आ लिए रिश्ते के, अरे वो और एक जगह बात कर राखी है, वो आवेंगे तो छोरी धोरै फोन कर ले भाई। क्या खातर करणा है उसके धोरै? भाई, आवें सै उसे कारण न्यू कह दे हैं कि भाई, तेरी छोरी आणा जाणा कोन करी, ठीक सै, उसने गलती कर दी, हैं? कोई बात कोन बेटा। मैं सारी जिंदगी कुंवारा बैठ सकूं हूँ, पर उस छोरी ने इस घर की डेली पे कोन चढ़न दूं, तो कोन चढ़न दूं। ठीक है। तू नहीं तो मैं कर लूंगी भाई फोन। क्या खातर कर लेगी, जब मैं नाटन लाग रहा माँ? तू सारी जिंदगी थोड़ी बैठी ना रहेगी। यो घर मन्ने देखना क्यूकर चाला, क्यूकर ना चालेगा। घर जब तो कोने देख्या उड़े के तमाशा खंडाया था उस छोरी ने। घर तो जी चालेगा ना, जे तेरे ब्याह जागा, बिना ब्याह घर कोन चाल्या करे। हाँ, तो मैं टाला कर दूंगा ब्याह करवाने की, जया है जद से ते। अगर वो छोरी के आने तै मेरा रिश्ता हुआ है ना, मन्ने ना करवाना ऐसा रिश्ता। ना भाई, मेरे तो जचदी कोनी पर या बात थी, तन्ने करना पड़ेगा, मैं कहूँ। अरे वो रिश्ता आले आवेंगे ना, मैं तो नाटूं कोनी उनने। तो फिर तन्ने करणा ही था, तो मेरे आगे जिकरा क्यों करे थी? करे लेती। तो रिश्ता तो कर लूंगी, छोरी का भी तो बुलाना जरूरी है। हाँ, वो तो कौन तो चावल फेंकेगा तेरे, और कौन तेरा तेजबान करेगा, कौन तेरा आरता करेगा? तो तन्ने के लगे है, उस छोरी मैं ये रस्म करवा लूंगा? छोरी वाले रस्म चाचे तो ताऊआं की मरगी के बतेरे हैं, बतेरा बड़ा कुणबा है। चाचे ताऊ वाले, चाचे ताऊ वाले भाई, वो भी न्यू कहेंगे भाई तारी रही, कल ने फिर कित बड़ेगा? उनने कोनी बेरा के कर की जा रही है बा। सारा बेरा है, गाम ने बेरा है, गाम में डूंडी पिट रही है न्यू तो, न्यू का केस है? जब तन्ने वा बुलानी ही थी तो मैं या ये बात कहूँ, मेरे आगे जिकरा करना जरूरी था के? अपना फोन करके बुला लेती। न्यू तेरी सलाह बिना कुकर बुला लूंगी मैं। तो मेरी तो सलाह न मानते भी तो कोन है। देख ले भाई, मैं तो ठीक कहूँ, मैं तो फोन करके पूछूंगी प्रिया ने, आना जाना कर लेंगे तो। ठीक सै माँ, देख ले तन्ने जुकर सही लागे, मैं तो किमे कहंदा नहीं। मैं भी तो ब्याहूँ तन्ने, मेरे भी तो अरमान सै, अगर मेरे भी तो आंगन में बहू आवे, न्यू सदा सदा तेरी उम्र कटेगी के? मैं थोड़े दिन की सूं, मैं घणे दिन की कोनी। सारी बार तो मेरी आसंग कोन रहंदी ना। अमर का पाठ तो कोई ना लिखवा के ले रहा, अक सारी उम्र कोई बैठा रहेगा। मेरी उम्र भी तो देख ले। अपने अपने टाइम पर सब जा हम। पर तन्ने जो पाछा कौन तेरा? हाँ तो ठीक सै, तन्ने जुकर ठीक लागे न कर ले। समझा समझा के रिंगट ने भी लहू पी लिया है, तो मानना गा के बेरा न कोन मानना। बेटी, काम तो तन्ने सारा सुलटा दिया तावली तावली में, हर काम भी सुथरा करे सै, पर वो छोरे के लत्त्यां का और प्रेस कर दे, वो फिर पां पां करेगा। माँ, इब रात नै करूंगी प्रेस, इब कोनी बैठा जा इतनी देर मेरे पे। और फिर गर्मी देखो। कोई ना बेटी। एक मिनट। माँ, ओ, मेरी माँ का फोन आ रहा है। ए बेटी, फिर कर लिए ना बात, कर। हेलो। हाँ बेटा, ठीक सै? ठीक ए हूँ। और? बताओ। बेटा, आणा है तन्नै घर नै। क्यों, क्यों आणा है घर नै? परवीन के रिश्ता आले आवैंगे बेटा, तेरे बिना के रिश्ता हो फिर? के बात माँ, मेरे बिना क्यों ना हो इब रिश्ता? सारे काम हो जाए थारे तो मेरे बिना। मेरी खुशी देखी कद है थमने, वा तो बताओ। खुशी देख ली जब तन्नै बुलावां हां। तो फिर माँ, 6 महीने बाद किस तरह याद आई थमने? हाजरी है जब के। के बात बेटा, भाई का रिश्ता हो जिब भाण की जरूरत पड़या करै, तन्नै के बेरा कोनी इस बात का? तो के बात माँ, जब भाण नै उस भाई की जरूरत थी या माँ की जरूरत थी, जब थम कित चले गए थे? बेटा, गाम समाज भी तो देख ले, किमे न किमे तो यो भी लागू होंदा होगा। कोई बात ना माँ, अपणे बेटे नै अपणे हिसाब तै ब्याह, अर मैं तो न्यू कहूँ खूब धूमधाम तै, खूब इज्जत तै ब्याहिए। बेटी, इज्जत अर धूमधाम तै तो ब्याह लूंगी, लेकिन आणिये जाणिये सारे न्यू पूछै सैं अक भाई आपकी बेटी कड़ै सै, भाण बिना भाई का ब्याह ना होया करै है। फिर के बात माँ, उरै भी तो दोनों माँ बेटे छाती चौड़ी करके कह के गए थे, अक म्हारे नाम की तू मरगी, तो आणिया जाणिया तै भी कह दिया करो, अक वा म्हारे नाम की मर रही है। बेटा, पिछली बस माँ, फोन काट दे। के बात, के कहती तेरी माँ बेटा? परवीन के रिश्ते आले आवैं हैं, अर एक तो मन्नै काम ही सा कर दिया, दूसरा आणा जाणा कोन्या, तो रिश्ता होता ही कोन्या उसका, उल्टे चले जा हैं। तो न्यू कहती, आज कोई देखण आले आवैंगे बेटी, तू आ जाएगी, तो उनका न्यू तो हो जाएगा कि हाँ भाई, आवा जावा तो है कम तै कम भाण। ए बेटी, फिर इसतै बढ़िया मौका तो सै ए कोन्या, आणा जाणा हो जाएगा तेरा, अर तेरा भाई भी आ जाएगा। माँ। अर फिर भाई पाछै भाभी आ पाछै और भी लाड प्यार होंगे। माँ, मन्नै उन तै आणा जाणा राखणा ही कोन्या। बेटी देख, तोड़म टूटम नहीं करया करै सैं। पहली बात तो एक आधा ही बेटी आला न्यू कह्या करै, अक बेटी तू म्हारै आ जा, ये काम करया पाछै। अर जब वो कह सै ना, तो राजी होके भेजूंगी मेरी बेटी नै। माँ, जाइए। तू तो भेज देगी राजी होके, पर मैं जाऊँ कोन्या। अर माँ, इस बारे में दोबारा मेरे तै बात भी ना करियो। मैं हाथ जोड़ूं थारै आगै बस। बेटी देखियो, अनाड़ीपणा तेरा अच्छा तो सै कोनी, आगे तेरी मर्जी सै। ना माँ, कोनी जाऊँ मैं। मैं न्यू कहूँ थी। हाँ। आज उस बहू की माँ का फोन आया था। अच्छा। हाँ, और वो किते उसका भाई का रिश्ता रिश्ता करें सैं, तो उसनै बुलाण की कहवै थी। बढ़िया बात सै तो फिर। हाँ, मैं भी न्यू सोचूं सूं, अगर किसे न किसे बहाने आणा जाणा होया करया करै सै, अर चली जागी, पर वा तो साफ नाटगी, न्यू बोली, मैं तो एक तलाक तै जा कोन्या, वे मेरे नाम के मरगे, अर मैं उनका नाम की। बावली बेटी है, इसनै बेरा कोनी, पीहर बिना ना सरया करै। इब तो इसनै न्यू ए लागै है, आगे सब क्यां की जरूरत पड़या रै, अर भाई बिना के संसार है, बता। या बात तो मन्नै घणी ए समझाई थी, फिर वा तो न्यू कह सै, के धरया सै मेरे पीहर में, जिब उननै मेरी खुशी खुशी ना समझी, तो मेरे नै भी उन तै कोई मतलब कोन्या। न्यू रिश्ते टूट्या करें सैं के? एक बताऊं, खून के रिश्ते हैं ना, जल्दी टूटे नहीं करें। और वो बुलाण ला रहे खुद ही तो फोन करके, हम थोड़ी धक्के मारां, तू जा तेरे पीहर में, ये तो मौका पड़ा उस खातर। और बावली बेटी नै समझणा चाहिए। के करूं अर के ना करूं, आपकी माँ नै छो में आगी, न्यू बोली, कोई जरूरत कोनी आड़ै, तेरे छोरे नै ब्याह अर चाहे ना ब्याह, मेरे कोई और वो कोनी। अर रिश्तेदार तो पूछ्या ही करें, भाई छोरी का आणा जाणा क्यों कोनी और क्यों है। फिर इसका जाण में बता के आंट लागै सै। मन्नै या तो न्यू कह सै, यो है मेरा घर सै, यो है स्वर्ग सही। अरे घर तो तेरा है सै, हम कौन से धक्के मारण लाग रहे सां, लेकिन पीहर बिना भी ना सरया करै। या बात तो उसके दिमाग में बिठाणी पड़ेगी आप ही नै। तू ही कह सकै या बात, बेटा देख, होगी सो होगी, कोई बात नहीं। तेरी माँ उस टाइम छो में थी, भाई बेरा है, कोई बात कोनी, इब हो गया सो हो गया। इब क्या हाथ रोले मचाओ? अर फिर उसकी माँ कड़ै गलत थी उस जगह? उस टाइम पर तो हर एक माँ बाप का या आग उठेगी, हैं? इसनै तो गलत लागै थी नै, गलत तो हमनै भी लागै थी उस टाइम तो, लेकिन ठीक सै, बिंध गए सो मोती, रह गए सो कंकर भाई। ये तो वाहे बात हो रही सै, अपनी मर्जी तै तो भला ए चली जाइयो। छोरा समझा दे तो कह रहा मान भी जा, ना तो कती नहीं मान रही। अर साफ नाटगी, सारा काम कुम करके ना, अर बैठ के ना, अर मेरे धोरै बात करी थी, मैं उड़ै थी जिब फोन आया था। ना न्यू है ना, चल इब तो भाई है, कल नै भाभी हो जाएगी, फिर इसनै कौन बुलाण बड़न देगा? अर कौन बुलावैगा बता? ते तो सीधी कह सै, मन्नै तो पीहर की जरूरत ए कोनी, मेरा सासरा इतना बढ़िया सै। हम सदा बैठे रहवांगे, न्यू बता दे नै। पाछे जरूरत पड़ेगी जब फिर भूं भूं रोओगी। रक्षाबंधन भी आवै आगे और त्योहार भी आवैंगे। अर त्योहार पै याद आया करै पीहर। अर फेर आगे वाए बात सै, भात रहै, छुछक रहै, सब क्यां में चाह्या करै सै। पीहर बिना तो किसा वो हो सै, पर ले फेर कह के देखूंगी, देखां मान जाएगी तो। एक बार समझा दे, कोई बात नहीं, बालक बुद्धि है बे, थोड़ा छो छो में उसकी माँ कह गई थी ना, उसका बुरा मान रही है। न्यू जामी है तू, पाली पोसी है, इतनी बड़ी करी है, तो इतना तो उसका दुखावणा था भाई। ढूंढ धड़ाके तै करे तो अलग बात थी, अगली सब सपने देखे अपने बालक के। कोई ना, तो मैं फेर करके कोशिश देखूंगी, हैं? ठीक सै, एक बार मैं खेत कान जा आऊँ फिर। हाँ, जा मार आ गेड़ा। हाँ, कुलदीप कित नै जा रहा है? कुलदीप भी बाहर नै गया था, बेरा ना कित गया सै, किमे बता के थोड़ी ए जा सै वो। हरी बापा नै बतावै कि उनकै बहू आएगी तो। माँ, त्योहार आज की, मैं हलवा हलवा बनवा ले, वैसे रांध काट के धर दी, आएगी ले। माँ, रोटियां में बता दो के बनाणा है। हे बेटी, के बनाणा सै के? आज तो किमे मीठा बनावांगे, चूरमा चारमा बनावांगे, खीर बनावांगे। रक्षाबंधन का त्योहार सै, भाई भाण का। तो बता दो आप मेरे तै, मैं बना लूंगी। बेटी, पहले तो सै ना, नहा धो के नै वो मांडांगे, वो मांड्या करै ना। सोण। हाँ, सोण मांडांगे, अर पाछे फेर सै ना उनका भोग लगावांगे, तो खीर चढ़ा दे तू। चूरमे की तो टाल कर दे, ओडो टूक छोड़ दे, रगड़िया कौन सा धरता है? खीर और हलवा कह दे वास्ता है। ठीक सै। के ठीक सै, बना ले। आज इसका बांधेगी। तो इसका भी तो बांधूंगी भाई। हाँ, तो अरे तू आगै नै सरक, इसनै उरै बिठा, इसनै भी इतना ही लखण सै। बैठ जा। बावली बिल्लो। आज सै ना, देख, सारी भाण अपने अपने भाइयां कै पोंची बांधेंगी। यो थोड़ा हाले, माथा रंगेगी के, न्यू हल्का करण का होवै। हल्का ही करूंगी भाई, ना टेंशन ले। है, देखे सुथरा काढ है। हाँ, न्यू तो इन्हें बेरा रुपये 100 घटा दूंगा इसके। बांगा काढेगी तो। देख ले बाबू। अरे, वो बचपना याद सै, पहले पोंची बंधवा लेंदा अर 10 का दे देंदी, मैं वो दे देंदा, अर पाछे लड़ाई करके मार के रपटे 10 का खोस लेंदा। तो माई एक 10 ले रही है, चाचे तो वो सारे बांध आओगी, शांति 1000 रुपया न कर देगी। सही दाढ़ी कुट ले आओगी। सही। तो 10 रुपया के जोर पड़े। वा तो, वा क्यों गई भाई, रूस गी दिखै तेरी बहू तो। वा क्या तो उसके बांध दे जाएगी। बांध दे जा। के बेरा, न्यूए भूंडा सा मुंह करके गई सै, कदे खीर चूरमे इसे खुआवै आपां नै। ना, ना, ना खुआओगी तो माँ तू रही, तैं बना ली, बेबे बना ली। अरे उसको भाई याद आ गया होगा भाई, सुन गया। बात तो ठीक है। या बात। सारी चीज टेम पे याद आवै सै भाई। अर बात सुन लियो भाई, सांझ कै मैं भी जाऊंगी मेरे भाइयां कै पोंची बांधण नै। बूढ़ी होगी। ये तो पैंडा छोड़ दे बुढ़ापा माँ, क्यों ना खर्चा करवाओ खामखा ना। अरे जाण दे ने। देख भाई। न्यू है ना, इसके भाई बहुत इज्जत करें भाई, तेरे मामा और जान दी, मिलन के की घाल लेंगे मेरे खातर देख के। कि मैं अंदर अंदर घेवर घाल लें 2 किलो, बह के खाए जी पानी में। अर बेटा, भाई भाण तो चाहे बूढ़े हो जाओ, अर चाहे भाई कती न्यू मरण नै हो जाएंगे, जिब ताईं भाण भाई तो सै ना राखी तो बांधेंगे भाई। एक यो ए मौका इसा मिल्या करै सै, कट्ठे हो जा। ले चलूंगा माँ, बस हम कड़े जाई पड़ती, गाड़ी में ले चलूंगा। हाँ, ठीक सै। रिश्ता इसा बनाया भगवान ने भाण भाई का। या तो सही। अरे काल का तो सै ना, मैं वो ले आऊंगी, खुद्दा घाल रख्या है तेरी मामी नै। Our new कहती ले जिए, इन्हें तो बेरा भी कोनी कुलदीप पर न तो हो के सै वो, तू खुआ के दिखाइए। खावां जब बेरा पाटा माँ। ए, वो संभाल ले, गई भीतर में बहू। के कहे हुआ? संभाल के लूं, जंगल में थोड़ी गई है, घर नै तो गई। अरे घर नै गई, उदास हो रही होगी भाई, वाह। उदास न के उदासी। तेरा काम बढ़िया लाग्या मन्नै। सारे घर के उड़ै बैठे छोड़ के फोन चलावै। त्योहार वाला दिन तो छोड़ दे ना। परवीन धोरै फोन करण की सोचूं थी, पर फिर हिम्मत ही ना हुई। के बात है? मन्नै घरां ले चलो ना। घरां ले चलो? चाणचक न्यू किस तरह एकदम? मैं भी परवीन कै राखी बांध के आऊंगी। वो मेरी बाट में बैठ्या होगा। फिर के बात है? बाट में बैठ्या तो उसनै कोनी दिखै, त्योहार है, फोन ना करो। फोन तो आया ही था उनका थोड़े दिन पहले। फिर जब तो तेरी मरोड़ कोनी टूटी ना। फिर क्या हो गया ये? मन्नै बेरा है, मेरे तै गुस्सा कोनी। मैं चली जाऊंगी तो मेरा भाई मेरे पै जरूर राखी बंधवावैगा। चलो ना, एक बार माँ बाबू तै बूझ लो। तू एकली चली जा, मेरी क्यों हम और रैली कटवावै। तेरी बात अलग है, मेरी बात अलग है। जांदे नै भी कहा सुनी होगी मेरी उसतै, ठीक सै? फिर क्या हो गया तो? इब उनके मन में इसी कोई बात कोन्या। फोन आया था उनका थोड़े दिन पहले, अर थम चलो। उसका तो मन्नै बेरा है, फोन का तो आया था। फिर जब भी चली जावां तो भी इज्जत रह जावां। जब तू दादी पागी, मैं कोनी आऊं, थम कर लियो रिश्ते। तो इब चलोगे कि ना, न्यू बताओ थम। चालना पड़ेगा, ना जाऊंगा तो क्या करूं? ठीक है, एक बार माँ बाबू तै बात कर लो। अच्छा, सारी बात मैं कर लूं, तैं कह दे। जल्दी मानेंगे? मैं कोनी कहूँ, उस दिन माँ धोरे बैठी थी, नाटी जब न्यू कह देगी। इब यो भी नया खड़ दूँ, माँ बाप तै मैं कहूँ। फिर के हो गया, के जा कहण में? ले ले, तन्ने किमे सामान सुमान देणा, चल, कह दूंगा मैं। परवीन, तेरे ससुराड़ियां धोरे फोन कर ले बेटा। तो माँ, मैं फोन करदा अच्छा लागूंगा के? तू मिला के देगा तो ए बात करूंगी बेटा, मन्ने के बेरा, नंबर तो तेरे फोन में सै। माँ, भाई। अच्छा, ये बात है। ये क्यूकर याद आ गई तन्ने इस भाई की? भाई, आज रक्षाबंधन है, किसी बात करै है तू? अर न्यू बता, मैं नहीं आऊंगी तो और कौन आओगा? तो तेरा भाई होंदा जब आंदी नी तू, तेरा तो भाई ए कोन्या। भाई, गलती होगी मेरी। माँ, मैं माफी मांगू। अरे उस दिन न्यू कह थी तू, मैं तो, मेरा थारे गैल कोई नाता ए कोनी। फिर भी मन्ने फिर बेशरम होके फोन करया तेरे धोरे, अक बेटी आ जा, तेरे भाई का रिश्ता। के तू के सोचे थी, अक मेरे बेटे का रिश्ता कोनी होवे? कर लिया रिश्ता, ब्याह भी करांगे। अरे ब्याह भी होगा। अर तेरे बिना होगा। माँ, नू ना कर, मैं घणी राजी हुई, भाई का रिश्ता हो गया, पर भाई बस मरोड़ मरोड़ में गलती तै लिकड़ गई ये बात मेरे तै। किस चीज की मरोड़ थी तेरे? न्यू तो बता दे मन्ने। तू म्हारा किमे लेके जा रही थी? भाई। हम तो सुथरी ढाल लेण गए थे। फिर के हो गया भाई, कोई ना, बाहण भायां का तो इसा ए रिश्ता होया करे, नोक झोंक चलती रहा करे। तू राखी तो बंधा ले, राखी लेके आई। मेरा कोई बाहण ना है। ये तो उस दिन भी नाटा था मेरे तै, माँ तेरी बेइज्जती होगी, ना करे उस धोरे फोन, फिर भी ना इसके ऊपर कह के फोन करया। अरे इसने तो छोड़ माँ, अर शर्म तो इसकी बाज रही है माँ, यो लेके क्यों आया इसने याड़े? नाटा था ना मैं, अक इस डेली पे पाना धर दिए। शर्म होंदी तो लेके ए कोन जावे रे, शुरू में ही। सही कह परवीन, मैं बेशरम हूँ, मेरे पे गलती होगी। तो मन्ने सोच ली त्योहार आज, ले भाण भाई मिल जाएंगे, सारी बातां ने भूल जाएंगे। सही कही तन्ने या बात। चल, कहीं बाट देखे पड़े। ना, ना, मेरा भाई राखी बंधवावेगा। भाई। के बात? क्यूकर बंधवा लूंगा यार राखी मैं। अर ठा के इस राखी ने लिकड़ जा रे। कम तै कम धक्का तो ना मारे। लखावे ना, पार हो ले। लेके चल दे बनवार तै। इससे का लाग गया धक्के, इससे पहला तेरा मारूं, अपने आप लिकड़ जा। हो गई तसल्ली, बांध ली राखी। बेस। चल।